के लिए मैं हा देखा खाना नाश्ता बना दे हाँ। सेरेलेक्स ला चिकू ह खइस हे। और बेला भी खइस हे और ये बिस्किट ब्रेड एला नहीं खइस हे। और एक ठा पेडिग्री ला भिगा दे हाँ, एक ठा पेडिग्री ला ड्राई रखे हाँ। ओमन के जो मन करही खा लिही, एती पानी हे। आज अतने ओमन के लिए खाना बनाए हाँ। अब ओमन सोवत हे नीचे म और उठही ओमन त अब खाही। और संगवारी हो, चला मैं आप मन ला एक ठा शायरी सुना देत हाँ। कोशिश करा कि जिंदगी के हर पल हा, हर लम्हा हा अच्छे से अच्छा गुजरे। कोशिश करा कि जिंदगी के हर पल हा, हर लम्हा हा अच्छे से अच्छा गुजरे, क्योंकि जिंदगी के अच्छे पल हा याद रह जाथे संगवारी हो, और जो गुजर जाथे वो समय हा तो वापस नहीं आए। थोड़ा मिस्टेक हो गया लास्ट में, लेकिन बेहतरीन रहिस हे, अच्छा मैसेज देथे। त हर पल ला अच्छे से खुशी से जिया संगवारी हो और बेहतर बना के जिया, क्योंकि यादें ह हमन के साथ में रही और वो समय जो गुजर जाथे वो ह फिर से नहीं लौटे, लेकिन हमन वो समय ला खूबसूरत बना के अपन यादों में जिंदा कर सकत हन, है ना। और अपन प्रेजेंट लाइफ ला भी खुशी से जी के बेहतरीन बना के हमन ए पल ला भी एंजॉय कर सकत हन। त संगवारी हो, कैसे लगिस मोर शायरी, कमेंट में ज़रूर बताहा। और मोर वीडियो ला आप मन देखथा संगवारी हो, त आप मन छत्तीसगढ़ के भी हा कि बाहर से भी हा, ज़रूर कमेंट करके बता दहा ना। मोला जान के कम से कम एक प्रेरणा मिलही, एक खुशी होही और मोला जानकारी भी मिलही कि मोर संगवारी मन कहाँ-कहाँ से मोला देखत हें। अगर छत्तीसगढ़ से हा त कौन से डिस्ट्रिक्ट से हा, और अगर छत्तीसगढ़ से नहीं हा त कौन से स्टेट से आप लोग देख रहे हैं, कमेंट ज़रूर करिए दोस्तों, ताकि मुझे पता चले कि मेरा वीडियो कहाँ-कहाँ से देख रहे हैं, ठीक है। और ये मेरा ब्लॉग मैं ज़्यादातर छत्तीसगढ़ी में शूट करूँगी, तो छत्तीसगढ़ी आप लोगों को समझ में आ जाएगा दोस्तों, अगर आप लोग हिंदी वाले हो तो, क्योंकि छत्तीसगढ़ी लैंग्वेज ऐसा लैंग्वेज है जो हिंदी से काफ़ी हद तक मिलता जुलता है। ओनली डिफरेंस होता है तो थोड़ा सा जो मात्रा बोलते हैं ना, मात्रा जैसे ए, उ, आ, ए, ये जो मात्रा है ना, उसका थोड़ा सा डिफरेंस होता है, बाकी हिंदी छत्तीसगढ़ी सेम होता है। वैसे जो छत्तीसगढ़ के लोकल लोग रहते हैं, मतलब छत्तीसगढ़ के लोग कहीं बाहर जाते हैं काम करने के लिए, तो जिनको हिंदी नहीं आता ना, वो अपने हिंदी वालों से छत्तीसगढ़ी में बात करते हैं और वो इजीली समझ लेते हैं और मतलब उनका अच्छे से कम्युनिकेट हो पाता है। तो अगर मैं छत्तीसगढ़ी में बात करूँगी तो आप हिंदी वाले हो तो कुछ भी दिक्कत की बात नहीं है दोस्तों, आप लोग इजी से समझ जाओगे। जैसे कि भोजपुरी होता है, भोजपुरी जो ये चैनल होता है उसे कितने लोग देखते हैं बाहर से, सभी स्टेट से, वो लोग समझ जाते हैं भोजपुरी, क्योंकि उसमें भी हिंदी और भोजपुरी मिक्स होता है, दोनों में अंतर नहीं होता। उसी तरह से हमारा छत्तीसगढ़ी लैंग्वेज भी है, तो आप समझ जाओगे। बस सीधी सी बात, बहुत सारा लेक्चर दे दिया मैंने लगता है, लेकिन छोड़ो। और ऐसे ही अपना प्यार और टाइम और सपोर्ट बनाए रखिए, देते रहिए दोस्तों, ताकि मुझे प्रेरणा मिले और मुझे उत्साह मिले और कुछ करने का। और मैं वीडियो बनाने की कोशिश कर रही हूँ। वैसे मुझे तो कुछ खास आता नहीं है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। और धीरे धीरे इम्प्रूव करूँगी मैं खुद को वीडियो बनाने का। मेरे को तो कुछ भी पता नहीं, मोबाइल पकड़ी रहती हूँ और ऐसे ऐसे बात करते रहते हैं, बोलती हूँ ये मेरा ब्लॉग है। तो जो भी हो, नेचुरल तरीके से मैं बना रही हूँ, जैसा मुझे आता है वैसा। तो और क्या बोलूँ, त संगवारी हो, हमन के दोपहर ह अइसे कटत हे। चिकू ओदे सोवत हे, बेला भी सोवत हे, क्यूट से, वो तो बहुत ज़्यादा क्यूटी हे। अउ मैं ह रे मन के पास म नीचे म बैठ गे हाँ, काबर कि आज मोला thank God नींद नहीं आते, नहीं तो आन दिन तो बाप रे, मैं बेड म जावा, कछु भी मोबाइल देखत रहा, आँख अइसे लगे ना, पता ही नहीं चले। आज तो thank God नींद वगैरह नहीं आए। वैसे आदत नहीं मोर बिल्कुल भी सोए के, लेकिन एक एक दिन ऐसे होत रहिस हे कि नींद पड़ जात रहिस हे, त हाँ, उठ जावां आधा एक घंटा म, लेकिन बेकार लगथे मोला सोए के, उठे के बाद अजीब अजीब लगथे। अउ सब तो होगे क्लियर, काम वाम, बैठे हवन। अउ चीकू के खाना भी होगे कंप्लीट, मतलब जो मैगी, अंडा वाला मैगी बनाए रहेंव, ओला खवा दे हंव, और थोड़ा सा रख भी दे हंव, बाद में खाबो तीनों कोई मिलके मैगी, मैगी, मैगी। चीकू मैगी खाही ना है, त अउ मैगी लेके आहां ज़्यादा। अरे पता है, एती 5 रुपये वाला मैगी नहीं मिला है, नहीं तो चीकू हर डेली अंडा खाथे, तीन टाइम, चार टाइम। त अंडा के जगह मैगी ला एक एक ठा दे देते बना के, पता नहीं शायद वो अच्छा रही कि नहीं। मोला ये सब दे के कोई शौक नहीं है संगवारी हो, लेकिन पता है वो कच्चू ला नहीं खावे, त जो जो खाथे तेला दे पड़थे। ज़्यादा गर्मी लगा है, एकर से तर आके जल्दी जल्दी कूलर ला चालू करके हवा लेत हन। हवा खात हन। बाहर में तो हवा च नहीं करत हे।